जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत हे। और अभी हमर पूरी के दूसरा वीडियो हे और हमन अभी होटल में हन और होटल हमन ला सस्ता पड़िस हे। होटल के नाम हे अंजलि और यहाँ ये गौरेला, सुनर गौरेला सिटी लेन में हे और बहुत ही अच्छा हे, जो रेलवे से बहुत करीब पास पड़थे और मंदिर भी, जो जगन्नाथ मंदिर हे, तेन मात्र 1 किलोमीटर में हे। आप मन यहाँ से पैदल जाहू त 15-20 मिनट लगही और आप मन यहाँ से बस वगैरह में जाहू त 10 मिनट के रास्ता हे। और हमन बता देना चाहथन कि यहाँ अपन होटल के सुविधा आप मन देख सकत हो। ये हमर रूम हरे, जो हमन ला यहाँ पड़े हे 3 दिन बर। ये पर डे 1200 पड़े हे। और यहाँ आप मन देख सकत हो, एक ठक डबल बेड हे और एक ठक सिंगल बेड हे। और एमे कम से कम 6-7 आदमी सो सकत हे। और आप मन देख सकत हो, यहाँ एक बरामदा भी हे और खिड़की हे, प्लस यहाँ बाथरूम हे अटैच। और एक और दो और रूम ले हन संगवारी हो हमन, त आप मन ला अभी दो रूम देखाबो। ये हमर एक रूम हरे और यहाँ डबल बेड के रूम हे, मामा जी सोए हे। और ये पर डे 700 रुपया रूम के कीमत हे। आप मन यहाँ स्टे कर सकत हो, आप मन सस्ता पड़ही। यहाँ भी अटैच बाथरूम हे, एसी हे। आप मन ये एसी लगाना चाहत हो तो 200 रुपया ज़्यादा एक्स्ट्रा लगही। आगे चलथन, एक और रूम हे और ये रूम में खाना बनत हे। ये आप मन देख सकत हो, मामी मन खाना बनात हे। और यहाँ बर्तन के भी सुविधा हे, बर्तन आप मन ला किराए से मिल सकत हे। ये नानी मन बैठे हे और गैस के भी सुविधा हे, गैस हमन ला मिलिस हे 1000 रुपया में, और प्लस ओमे बर्तन हे तो 500 एक्स्ट्रा, 3 दिन बर हमन ला 1500 मिल गए हे। आगे हमन देखाथन होटल के बाकी सीन ला। कई तरह के कमरा हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। यहाँ एसी हे, नॉन एसी हे, आप मन बोलू त बड़े हॉल में भी हे, छोटे कमरा भी हे दो झन के लायक। और यहाँ तीन फ्लोर के हे होटल हे, तो आप मन देख सकत हो कि यहाँ आप मन के रहे बर बहुत से जगह हे। यहाँ पानी के व्यवस्था भी सही हे संगवारी हो, पानी मिल सकत हे पिए बर और नहाए वहाए सबके यहाँ सुविधा ठीक हे। जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये काउंटर हरे यहाँ के अंजलि होटल के। तो यहाँ आप मन ला फिर से एक बार सुविधा बता देथों मैं, यहाँ पानी के सुविधा हे और आप मन ला यहाँ रूम 700-800 में अवेलेबल मिल जाही, double bed, single bed, non AC, AC। और यहाँ आप मन ला साइड में ही खाना के भी व्यवस्था मिल जाही, साइड में मारवाड़ी होटल बोल के हे। और आप मन ला एड्रेस बता देथों यहाँ के, सुंदर गौरेंगा लेन, सीटी रोड के पास में पुरी में हे। तो आप मन देख सकत हो यहाँ बाहर के व्यू ला। ये बाहर के व्यू हरे, सादा सिंपल हे, मस्त। और यहाँ हमन ला अभी 3 दिन स्टे करना हे, त हमर बर ये परफेक्ट होटल हे। तो आज के हमर ये वीडियो ला यहीं समाप्त करत हन संगवारी हो, और आगे के हमन वीडियो आप मन कर और पहुँचाते रहिबो। और जेन मन हमर चैनल में नया होही, हमर ये वीडियो ला अभी देखत होही, कि हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला भी दबा दू, आगे शेयर भी कर दू। जय जोहार।